कराची वाटर एंड सेवरेज कॉर्पोरेशन जे आला इख्तियारिन आलमी बैंक जे टेक्निकल वफ़द खे कराची वाटर एंड सेवरेज सर्विसेज इम्प्रूवमेंट प्रोजेक्ट ऐं इदारे में जारी सुधारनि वारी एजेंडा ते थींदड़ अॻभराई बाबति तफ़सीली ब्रीफिंग ॾिनी वई। इन मौक़े ते आलमी बैंक जे वफ़द मंसूबे में सुधारनि जे निफ़ाज़ जी रफ़्तार ते इत्मीनान जो इज़हार कंदे वाटर कॉर्पोरेशन जी कोशिशनि खे साराहियो। वाटर कॉर्पोरेशन जे मरकज़ी ऑफिस कारसाज़ में थियल इजलास दौरान चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर अहमद अली सिद्दीकी आलमी बैंक जे वफ़द सां मुलाक़ात कई। इन मौक़े ते इदारे जे मुख़्तलिफ़ शोबनि जा सरबराह पिणु मौजूदु हुआ। आलमी बैंक जे वफ़द में मैनेजर डेविड माइकवर्ड, टास्क टीम लीडर टेज़ियाना स्मिता, फरहान समी ऐं सारा अमोयो शामिल हुआ। टेक्निकल सलाहकारनि में शहबाज हसन ऐं हसन एफ खान पिणु शागिर्द थिया। इजलास में कराची वाटर एंड सेवरेज सर्विसेज इम्प्रूवमेंट प्रोजेक्ट जी टीम जे मेंबरनि पिणु शिरकत कई। इजलास दौरान वफ़द खे मंसूबे ते अमल दरामद, माली सुधारनि, रेवेन्यू में वाध, ऑपरेशनल कारकर्दगी, इंफ्रास्ट्रक्चर जी बहितरी, इदाराती सुधारनि ऐं माली साल 2026-27 जी सालियानी वर्क प्लान बाबति तफ़सीली ब्रीफिंग ॾिनी वई। इन मौक़े ते माली इस्तेहकाम, सुठी हुक्मरानी, गवर्नेंस ऐं सुधाराती हदफ़नि जे हासिलात बाबति पिणु ख़्याल वंडिया विया। आलमी बैंक जे वफ़द मंसूबे में ऐं सुधारती प्रोग्राम ते थींदड़ अॻभराई खे हिम्मत अफ़ज़ा करार ॾींदे वाटर कॉर्पोरेशन जी कोशिशनि खे साराहियो। आलमी बैंक जे मैनेजर डेविड माइकवर्ड चयो त सुधाराती एजेंडा ते मुसलसल ऐं असराइती नमूने अमल दरामद इंतहाई अहमियत रखे थो। हिन कराची जे शहरियुनि खे पाणी ऐं नेकारी जूं बहितर सहूलियतूं फराहम करण लाइ आलमी बैंक जी मुसलसल सहकार जी पिणु ख़ातिरी कराई। इन मौक़े ते CEO अहमद अली सिद्दीकी आलमी बैंक जे सहकार ते थोरा मञींदे चयो त वाटर कॉर्पोरेशन सुधाराती अमल खे वधीक तेज़ करण ऐं पंहिंजी हिकमत अमली वारनि मक़सदनि जी हासिलात लाइ पुरअज़म आहे। इजलास जी पुॼाणी ते ॿिन्ही धुरियुनि सुधाराती प्रोग्राम ते अमल दरामद जी रफ़्तार वधीक तेज़ करण ऐं शहरियुनि खे बहितर पाणी ऐं सीवरेज जूं सहूलियतूं फराहम करण लाइ बाहिमी सहकार ऐं राब्तनि खे वधीक मज़बूत बणाइण ते इत्तिफ़ाक़ कयो।